में धरती हां, बड़ी गै जिल्ली गेई हां। उ'आं ते आखदे मिगी मां न, पर एह् माह्नू छुड़दे जुआड़ने दी नेईं कोई थां न। नमस्कार दोस्तो, जम्मू डायरी दी डुग्गर मलाटी च तुं'दा मता-मता स्वागत ऐ। ते दोस्तो, तुसें पता अज्ज केह् ऐ? अज्ज ऐ विश्व पर्यावरण दिवस। हां जी, ते तुसें पता पैह्ला जेह्ड़ा विश्व पर्यावरण सम्मेलन होआ हा, एह् कुत्थै होआ हा? एह् 5 जून 1972 गी स्वीडन च होआ हा, जेह्दे बिच 119 देशें भाग लैता हा। ते उस सम्मेलन च एह् निर्णय लैता गेआ हा कि हून आने आह्ले हर 5 जून गी एह् पर्यावरण दिवस मनाया जाग, ताकि अस मते ते मते माह्नुएं गी जागरूक करी सकचै इस पर्यावरण गी बचाने आस्तै। ते उ'आं गै एह् निर्णय लैता गेआ हा कि हर साल इक नमीं थीम होनी पर्यावरण ते जुड़ी दी, ताकि उस थीम उप्पर ज़्यादा तो ज़्यादा जागरूकता फैलाई जा सकचै। ते तुसें पता इस साल दी केह् ऐ थीम? इस साल दी थीम ऐ बायोडाइवर्सिटी, यानी कि जैव विविधता। ते जि'यां कि तुस दिक्खा दे गै ओ कि हर पास्सै पर्यावरण जेह्ड़ा साढ़ा ऐ, दिन ब दिन नश्ट होंदा जा दा ऐ। किन्ना प्रदूशन फैले दा, कदें प्लास्टिकें दा, कदें गड्डियें दा रौला, ते कदें फैक्टरियें दा। ते तरह-तरह दे जेह्ड़े एह् तत्व न, ओह् साढ़ा प्रदूशन बधा दे गै न। पर तुस दिक्खो, एह् कोरोना काल च जेह्दे सब तो मता फायदा होएआ साढ़ी धरती माता गी। ते धरती माता ने आपूं गै अपनी सफाई करी लैती। अस माह्नू केह् अंदर बैठे ते धरती माता ने झटपट गंगा जमुना बी साफ करी लैती ते आसमान बी साफ होई गेआ, सब जगह पक्खरू बी खुश होए। ते हून तुस जि'यां दिक्खा दे ओ कि बल्लें-बल्लें लाकडाउन खु'ल्ला दा ऐ, ते असें हून थोह्ड़े अपने निक्के-मुट्टे उपाय करने न, ताकि एह् जेह्ड़ी सफाई धरती माता ने, पर्यावरण ने अपने आप गै कीती ऐ, इसी अस बनाई सकचै। ते इ'यां गै साफ सुथरी एह् धरती रौह्ग। ते असें केह् करना ऐ? सब तो पैह्लें कम्म ऐ, असें मते तो मते बूह्टे लाने न। ते जि'यां अगर तुं'दे घर च कुसै दा जन्मदिन होंदा ऐ, ते तुस इक संकल्प लेई लैओ कि इक निक्का बूह्टा तुसें उस जन्मदिन पर लाना ऐ, उस बंदे दे नांऽ दा। तुस गमले च लाई सकदे ओ, खु'ल्ली जगह, जित्थै तुसें थाह्र थ्होंदी ऐ, उत्थै तुस लाई सकदे ओ। ते जेह्ड़े अस शापिंग-शूपिंग करने गी जन्ने आं, ते अस केह् करने आं, ओह् प्लास्टिक दे थैले घर आह्नने आं। ओह्दे कोला चंगा तुस अपने पर्सू च, अपनी गड्डी च निक्के-मुट्टे कपड़े दे थैले सीइयै जां सोआइयै ओह् रक्खो, ताकि तुस प्लास्टिक दे थैले दा उपयोग बंद करी सको। ते कन्नै गै कन्नै साढ़े जेह्ड़े प्लास्टिक दा अस अपनी रसोई च उपयोग करने आं, ओह् असें बंद करना ऐ बल्लें-बल्लें, ओह् खत्म करना ऐ, की के दोस्तो, तुसें पता प्लास्टिक बिल्कुल बी रिसाइकल नेईं होंदा ऐ। ते कन्नै गै कन्नै असें बिजली बर्बाद होने कोला बचानी ऐ, असें पानी सुरक्षित करना ऐ, बरखा दा पानी संजोना ऐ, ते असें जेह्ड़ा एह् वेस्ट करने आं पानी, एह् असें नेईं करना ऐ वेस्ट। ते दिक्खो, हून दफ्तर ते जाना जरूरी ऐ, घर ते बेही गै निं सकदे हून। ते करना केह् असें? असें गड्डियें दा प्रदूशन घट्ट करने आस्तै इक थां पर जाने आह्ले लोक इक कार च जाई सकदे न, बजाए अपनी-अपनी बक्ख-बक्ख गड्डी करियै, कार पूल करियै। एह्दे च तुस अपना खर्चा बी बंडी सकदे ओ ते कन्नै तुसें गी इक कंपनी बी थ्होई जाग ते तुं'दा निक्का हारा इक योगदान बी होई जाग। ते दफ्तर पुज्जियै खटाखट प्रिंट नेईं लैने। घर ते चलो अस फ्ही सोचने आं, पर दफ्तर जाइयै अस केह् करने आं? धड़ाधड़ प्रिंट लैन्ने आं, जरूरत हो भाएं नेईं हो। साढ़े केह्ड़े बब्बे दा किश जा दा ऐ, दफ्तर आह्लें दा पैसा लग्गा दा ऐ। पर नेईं, एह् गल्ल नेईं करनी ऐ। तुसें जैल्ले धोड़ी बड़ा जरूरी निं हो, तुसें प्रिंट नेईं लैना। अगर लैना बी ऐ ते कोशश करो इक कागज़ दे दोनों तरफ प्रिंट लेई सको, double side print command use करो, ताकि कागज़ बी वेस्ट होने कोला बचै। ते मी मेद ऐ मेरे निक्के मुट्टे सस्ते उपाय तुसें पसंद आए होंग ते तुस अपने रोज़मर्रा दी जिंदगी च इ'नें अपने प्रयोग च लागे ते इस पर्यावरण गी खूबसूरत बनागे। ते दिक्खो, धरती अस मां आखने आं ते माऊ दा ख्याल कु'नें रक्खना ऐ? असें माह्नुएं गै रक्खना ना। ते अपनी मां गी बचाओ, सारी तरफा पर्यावरण गी खूबसूरत बनाओ। श्वास होए दे न घट्ट, आओ मते बूह्टे लाचै अस। अज्ज गै अपने अपने नांऽ दा बूह्टा लाचै ते आने आह्ले कल गी खूबसूरत बनाचै। धन्यवाद दोस्तो।